Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सबो झन मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला। पापा छुई, फूफा छुई मुई। टी शर्ट ला देख के ये कमेंट बिल्कुल भी नहीं आना चाहिए कि भाई किस विस वाला टी शर्ट पहन के आज भाई गर्लफ्रेंड चोरी चोरी चुपके चुपके, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड नहीं दे साले मारिया, नहीं तो उसने कमेंट कर रहा था गर्लफ्रेंड ही दे भाई। मैं तो जंतर से ही डरता हूँ, जंतर करता हूँ, इन चक्कर में ना पड़ता। ये क्या हो गया? गर्लफ्रेंड हावे कि नहीं हावे वो बाद में पता चल जाही तुमन ला कह दो, लेकिन अभी हमन जे चीज बर आए हन वो चीज करथन। लेकिन ये टी शर्ट ला मैं काय अपन पैसा से ले भाई, ऐसे मार्केट में गे रहे तो दिखिस तो ले ले रे भाई हो। नहीं, झूठ बोल रहा है। आज हमन जे मैटर में बात करने वाला हन, दू दी झिन के काय लड़की मन के धमकी चमकी आय, पूरा मामला गंभीर हो गया, तो सोचे कि यूट्यूब में तुमन ला बता दिया जाए। का है यूट्यूब के ऑडियंस में मोर कत्ता झन इंस्टाग्राम में नहीं है ना, तभे मैं सोचे कि बता दिया जाए तुमन ला करके, गलत तो नहीं करत हन ना? और भाई बड़ी मेहरबानी होही भाई, अगर तुमन मोला इंस्टाग्राम में जाके फॉलो कर रहा तो राजेश चंद्रा 133 इंस्टाग्राम की आईडी है रे, तुमन फॉलो नहीं कर भाई मोला एमा, आते मा अतने का सब्सक्राइबर हो, मा कहाँ, 13-14 हजार फॉलोअर, जाके फॉलो कर ले अरे भाई हो। रेगुलर अपडेट तुमन ला मिलत रही, तब मोला एमा परेशान नहीं करी कि भाई यूट्यूब में लान ना जल्दी, यूट्यूब में लान ना जल्दी करके। का इंस्टाग्राम में बहुत समय इंस्टाग्राम में चल दे रहे थे भाई हो मोर, यूट्यूब में भी उतना टाइम नहीं दे पात हूँ, का है महू ला जॉब वॉब जाना पड़थे ना भाई, जॉब वगैरह करना पड़थे, तब मैं थोड़ा दोनों कति ध्यान नहीं दे पात हूँ। अगर मोर कंटिन्यू अर्निंग आए के चालू हो जाए तो यूट्यूब में भी कंटिन्यू करें भाई, लेकिन अभी फिलहाल तो इंस्टाग्राम में फॉलो कर ले अरे मोर भाई हो। अपर्णा वैष्णव और ये टूरी के का नाम है रिमझिम, रिमझिम नाम है दोनों के दोनों में। एक झिन का है ऐसे इशारा करके वीडियो बनाथे इंस्टाग्राम में, एक झिन का है दिखा दिखा के वीडियो बनाथे। तो थोड़ा मैं सोचे कि ये मन के धमकी वमकी आए तो थोड़ा रोस्ट मार दिया जाए यूट्यूब में तगड़ा वाला। और तुमन के भाई ले तो तुमन जानत रहथा, कंटेंट चाहिए रहथे बस, चाहे धमकी काकरो भी आए, छत्तीसगढ़ नेता के धमकी आए, नेता मन के धमकी आए, चाहे एक छोटे क्रिएटर मन के धमकी आए, मोला बस का है कंटेंट चाहिए रहथे। आप उनके कंटेंट से मतलब है। तो चलिए अपने मोबाइल के पिक्चर क्वालिटी को थोड़ा बढ़ा लीजिए और करते हैं फिर ही ही बक बक। आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। मेरी एक्स के रहने वाली है दुर्ग भिलाई के हरे। कई झन के मन में ये डाउट होही कि भैया ये तो छत्तीसगढ़ी में रील नहीं बनाथे, हिंदी में रील बनाथे, तो अक्सर तहाँ छत्तीसगढ़ी में जेमा रील बनाथे, ओमन ला रोस्ट करथस। ये हम मिक्स टाइप कंटेंट बनाथे, हिंदी छत्तीसगढ़ी दोनों सॉन्ग में वीडियो बनाथे। ओकर मैं ला नॉर्मली एकर इंस्टाग्राम में, मतलब इंस्टाग्राम में ला रोस्ट वीडियो बना, नॉर्मली एकर कमेंट सेक्शन ला उठा के। ये सब नॉर्मली हरे पगला हो, एकर से ज्यादा अगर तुमन ला एकर कुछ देखना है तो तुमन ला जाके एकर सब्सक्रिप्शन ले बर लागी। पहली एकर सब्सक्रिप्शन रहिस मोर रोस्ट करे से पहली 290 रुपया, लेकिन जैसे ही मैं रोस्ट करे सब्सक्रिप्शन के रेट बढ़ा दिस 390 रुपया। ये हरे एकर बॉयफ्रेंड, लड़की बोलथे कि मोर चाचा हरे, लेकिन एकर चाचा नो है, एकर बॉयफ्रेंड हरे। अगर एकर चाचा रथिस त अपन बेटी ला असने नंगा नाच नहीं करवात रथिस इंस्टाग्राम में। मया होगे मया, मया, मया। कहूँ जगह ले लागत हे तुमन एकर चाचा हरे करके, लागत हे। अगर एकर चाचा रथिस त इसने एकर साड़ी वगैरह ल खींचत रथिस। नो, एकर चाचा नो, एकर बॉयफ्रेंड ही हरे। नॉर्मली एकर कमेंट सेक्शन ला उठा के रोस्ट कर रहे हैं, तेकर बाद ये लड़की के धमकी चमकी आके चालू हो गइस। ओकर बाद एकर बॉयफ्रेंड हला समझाइस, "ऐसे ऐसे मत कर, तहूँ लोग फेमस करत हे पगली, ऐसे ऐसे तो होते रहथे, छोटी बड़ी बड़ी शहरों में ऐसे छोटी छोटी बात पे होती रहती है सेन्योरिटा।" ओकर बाद एकर समझिस हे, तेकर बाद लड़की बोलथे, "ठीक है, ठीक है, और रोस्ट मारो, और रोस्ट मारो, बड़े मजा आ गया," ऐसा करके सलाह मशवरा हो जाथे। ओकर बाद मोर एकर सब्सक्रिप्शन ऊपर नजर जाथे। सब्सक्रिप्शन में का है, डेमो वगैरह लगा के रखे है, वीडियोस वगैरह तुमन देख सकत हा। एहर बस ललहारे बर तुमन ला, हमर देश के युवा मन ला। ओकर बाद अगर तुमन के मन ह उत्सुक हो गए सब चीज ला देखे बर, तहां ले तुमन 390 रुपया के सब्सक्रिप्शन लेहे बर लाग जाही। अब मैं एला नॉर्मली मैसेज कर रहे हैं कि तोर जो सब्सक्रिप्शन है तेला मोर दोस्त ह लेकर राखे है करके, ओमा के वीडियो उठा सकत हो का, ऐसे करके मैं मतलब रोस्ट करे बर उठाए हैं करके, ऐसे मैं नॉर्मली ऐसे वो मैसेज कर रहे हैं। मैं ऐसा धमकी चमकी नहीं देहे वाली बात नहीं कर रहे हैं, बस ऐसे नॉर्मली मैसेज कर रहे हैं। ओकर बाद एकर बॉयफ्रेंड है ये, "धमकी दे रहे तू लड़की को, ऐसे कर रहे तू लड़की को, वैसे कर रहे तू लड़की को, तेरे को ऐसा कर देंगे, वो कर देंगे, ये कर देंगे, फलान ढिमका।" अरे मेरे को चक्कर आने लगे भाई। औकात है अबे, दुर्ग शहर में कदम रख दे। लड़का गाली देथे देथे समझ में आथे, लड़की भी माँ बहन के गंदा गंदा गाली गलौज करे लगिस मोला। चल ये भड़वा हे, अगर बॉयफ्रेंड नहीं रहतिस, अगर चाचा रहतिस, त का लड़की के आईडी में आके मोला माँ बहन के गाली गलौज करत रहतिस? ए साला ओकर बॉयफ्रेंड ही हरे। इंस्टाग्राम में मैं लड़की के रिकॉर्डिंग गाली गलौज वाला जैसे ही अपलोड करे हूँ, एक दिन में 5 लाख व्यूज गे। देखा, मतलब लड़की मोर वजह से फेमस तो होथे ना भाई। सुन ना, सुन ना, सुन ना, पहली बात सुन, है ना? ते जितना यहाँ पे सियाना बनत हस ना, तो मैं डाल दूँ सीधा सीधा, है ना? जितना तमीज से बात करना रही, मादरचोद भाई भाई करके बहुत बात करे हो। अगर तुमन ला लगत होही, तुमन के मन में सवाल होही कि तैं लड़का हरस, लड़की के मतलब ऐसे हाथ धो के पीछे पड़े हस करके, तो तुमन ला मैं जानकारी के लिए बता देना चाहत हूँ, लड़की मन भी एकर वीडियो में कमेंट करथे कि थोड़ा मान मर्यादा में रह के वीडियो बना करके। ओला तेकर बाद मतलब दोनों के दोनों एकर बॉयफ्रेंड और एक दोनों के दोनों हाथ धो के पीछे पड़ जाथे, मतलब कमेंट सेक्शन में कि हम लोग कर रहे हैं, हमारा मोबाइल है, हमारा पैसा है, हम लोग कुछ भी करें, कैसा वीडियो बनाए, तुम्हारा क्या हो रहा है, कैसा हो रहा है करके गाली गलौज, गंदा गंदा गाली गलौज करे लड़कियों मन लगथे, यहाँ तक कि लेडीज मन ला। खुद के डौकी इंस्टाग्राम में नंगा नाच करवाथे, डौकी कहाँ ले डौकी बोल पा रहा था रे, गर्लफ्रेंड आजकल के योजना में खुद की गर्लफ्रेंड ला साला शर्म तक नहीं आता, लेकिन इंस्टाग्राम में ला के नंगा नाच करवाथे। लेकिन अगर कोई लड़की या फिर लेडीज है ला जज कर दिस कि बहन थोड़ा सभ्यता में रह के वीडियो बना बहन करके, तो हाले एकर बॉयफ्रेंड ओकर हाथ धो के पीछे पड़ जाथे। तुझे पता है मैं कौन हूँ? तुझे पता है? साला तैं ओकर लड़की के बाबू हरस, बाबू कोई बहुत बड़े अधिकारी वाला बाबू नो हस, ना कोई प्रधानमंत्री नो हस। साला उतने बड़े तोर पहचान रहतिस त तोला पहचान बताए बर लागतिस अपन? और एकर गर्लफ्रेंड के धमकी ला सुन के सीधा तुमन के मुंह तो निकल जाही भाई, मुंह तो एक जगह टट्टी कर डारिहा कि अगर गलती से भी तुम मैसेज वैसेज कर दा ना, कमेंट वमेंट कि सभ्यता में रह के वीडियो बना बहन करके, तो सीधा मानहानि के केस ठोक दा, कथे मानहानि के। एकर वीडियो ला देख के हमन के का कहानी होथे तेला, हमन कहाँ मेर केस ठोके जाबो एकर। इसने नहीं मजा आथे यार, सुक्खा सुक्खा रोस्ट करे में। एक आध रिकॉर्डिंग वगैरह सुनबो तब रोस्ट करे में मजा आही। चल तो रे, एमन के रिकॉर्डिंग वगैरह प्ले कर थोड़ा। सुन ना, सुन ना, सुन ना, पहली बात सुन, है ना? ते जितना यहाँ पे सियाना बनत हस ना, तो मैं डाल दूँ सीधा सीधा, है ना? सीधा सीधा, ठीक ठीक ठीक, सीधा सीधा डालबे, बता देता हूँ, बीच में कोई टेढ़ा मेढ़ा नहीं होना चाहिए, कोई कॉम्प्रोमाइज नहीं चाहो ये सब चीज में, नहीं तो फिर जब मोर डाले के पारी आही ना। एकर गर्लफ्रेंड हे टुरा के में डालथे कि ये टुरा हे एकर गर्लफ्रेंड के में डालथे, मोला ये समझ में नहीं आय। मोर ख्याल से ना एकर गर्लफ्रेंड के हावय, तभे डालत होही, तभे अत्ते तार भौंकत हे साले हा। जितना तमीज से बात करना रही, मादरचोद भाई भाई करके बहुत बात करे हो, लेकिन तोर औकात ना नहीं है उतना, ते औकात अपन बना भी नहीं सकत, समझ गे? इंस्टाग्राम में नंगा नाच करे बर बहुत बड़े औकात चाहिए रहथे का रे भाई? हाँ रे भाई, चमक धमक के लिए लाइट वाइट वगैरह, कैमरा वगैरह बढ़िया क्वालिटी के चाहिए रहथे, घर गृहस्थी ये दे, होटल वगैरह इसलिए चाहिए रहथे ना भाई, तो औकात तो चाहिए ना ओकर लिए नंगा नाच करे बर। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। ये टूरी, एकर बॉयफ्रेंड और एकर घर के मन बहुत औकात बना है भाई कि अपन घर के बहू बेटी ला असने नंगा नाच करवाथे इंस्टाग्राम में। मैं जिंदगी भर में असना औकात नहीं बना सकों भाई, चाहे सात जन्म ले डारो। ना, तो जहाँ भी हस ना, तो चूहा जैसे ही बिल में ही घुसे रहा। हाँ। तो निकलबे ना, तो ते बचस भी नहीं। हाँ, ये भी। ए, जो मैं तुमन के सामने हवं ने, हाँ, जो मोर भूत है भाई, भूत बात करत हे तुमन ला, भूत जो वीडियो बनात हे, 2 हफ्ता हो गए धमकी दे बर कि तैं जहाँ हस छुप के रह, मैं रोज ड्यूटी जात हँव, रोज आत हँव, लेकिन ये क्या है, क्या गुंडी बनी थी रे तू? मैं मतलब बहुत छोटे मोटे खिलाड़ी समझत रहेंव भाई, लेकिन ये मन तो दोनों डौकी डौका डॉन है डॉन, कहाँ दुर्ग शहर के, रातों रात मोला ये जो मैं नॉर्मली मतलब जो मैसेज करे हवं, ये धमकी लेके मन पुलिस थाना में कंप्लेन करे जाही मोर खिलाफ कि धमकी देथे लड़की ला करके, सब्सक्रिप्शन ला ऐसे कर, सब्सक्रिप्शन वीडियो बना के ये कर दहूँ, वो कर दहूँ करके। जब धमकी के केस बनथे मोर खिलाफ, तो ये मन जो मोला मारे पीटे के धमकी देथे, घर ले निकलबे मैंने तो बचस भी नहीं करके, तो का केस बनही तुमन के ऊपर रे, बताओ ना रे। सोशल मीडिया में जब तक अतना तार मतलब अपन वीडियो ला बना बना के जब सोशल मीडिया में अपलोड करत हस, तब तोला कुछ नहीं लागत हे, तब मैं तोर वीडियो ला उठा के रोस्ट मार देथंव, तब तो मोर ख्याल से तोला कुछ नहीं होना चाहिए। याद रख। नहीं तोर माँ बहन एक कर दूँ, मादरचोद लौड़े, तोर गांड में इतना ही औकात है, अपन दाई महतारी नंगी करके बैठा दे, समझ गे? देखे मैं कहे ना, औकात चाहिए भाई, औकात। अपन घर के बहू बेटी ला नंगा नाच, इंस्टाग्राम में नंगा नाच करवाए, बहुत बड़े औकात चाहिए। वो औकात ला मैं कभू नहीं बना सकूं भाई, सॉरी। ये जो वीडियो में दिखात हे यार, एक लड़का होके तैं अच्छा बता, लड़की भी दिखात होही मोर ख्याल से, लड़का मन से सवाल है मोर। तैं एकर वीडियो ला देख के का तोर मन में ख्याल आत हे? का सीखत हस तैं? अभी जाके बाथरूम में। मजाक से हट के एकर वीडियो ला देख के सिर्फ लड़का होके मैं बतात हूँ, सिर्फ वही ख्याल आता ही। बाद में जो ये रेप वगैरह बढ़ावा मिलत हे ना, यही सब वीडियो ला देख के ही मिलत हे। माइंड में काकरो कंट्रोल नहीं है भाई, इंस्टाग्राम सिर्फ पोर्न हब बन चुके हवय। ये सब वीडियो ला देख के सिर्फ क्राइम ला बढ़ावा मिलत हे। तो जितना ते अभी उड़त हस ना, हाँ। रोस्ट रोस्ट करके, तोर कोई सपोर्टिंग नहीं मिलने वाला। जितना तोर नेतागिरी बताना है ना, मोर बाप खुद नेता हरे, यहाँ बैठे। तो करना तो। तोर जितना गांड में है ना, तोर गांड में ही घुसड़ाहूँ। हाँ। कोन नेता ला अपन बाप बना लिस रे, मोला डरवाए? अरे थोड़ा भगवान से भी तो डर रे साले। तोर बाप अगर नेता रहतिस त इसने तैं हा नंगा नाच करत रहते? तोर बाप तो ऑलरेडी तोला विदेश में पढ़ात रहतिस। अउ ये बना भी सकत हे भाई, कहूँ भी नेता ला अपन बाप बना सकत हे, बना भी सकत हे। काबर कि अपन बॉयफ्रेंड कभू चाचा बना लेथे, त कहूँ नेता ला अपन बाप भी बना सकत हे। तभे तो अतने बड़े औकात बनाए भाई अपन बेटी ला इंस्टाग्राम में नंगा नाच करवाए बर। एक चीज तुमन गौर करे हे कि नहीं करे हे, मोला नहीं पता। इंस्टाग्राम तुमन ला वही वीडियो सजेस्ट करथे जे वीडियो में तुमन के ज्यादा इंटरेस्ट रहथे, मतलब जेला दू तीन बार वीडियो तुमन देखे हो, वही सबसे ज्यादा फीड तुमन के भर देथे। मैं यही लड़की के उदाहरण लेत हूँ। इंस्टाग्राम में करीबन करीबन एकर 27,000 के आसपास फॉलोअर्स हवय, अउ एकर जो न्यूडली कंटेंट देखे बर सब्सक्रिप्शन लेके रखे हे करीबन करीबन 40 झन। एकर वीडियो जेकर जेकर फीड में जात होही, जे मन एला फॉलो करके रखे या फिर जे हमन एकर सब्सक्रिप्शन लेके रखे, या फिर जे वो लड़की जे मन अर्धनग्न होके वीडियो बनात हे, वो वीडियो मन जेकर जेकर फीड में जात होही, दू से तीन वीडियो तुमन अगर अक्सर देखा तो पूरा का पूरा फीड ला तुमन के वो वीडियो से परोस दिही इंस्टाग्राम हा। एक लड़की अक्सर देखी है तुहर फीड में, ये मेरे दो बड़े बड़े आम, इसका मैंने जूस निकाल दिया, इसका जूस का रस मुझे बहुत अच्छा लगा, ऐसे करके तुहर फीड में आत होही। अक्सर वो वीडियो मन ला देखिया, तेकर बाद ऐसे ऐसे वीडियो तुहर फीड में आए लगही, ऐसे ऐसे या फिर ऐसे टाइप के वीडियो। अब एकर बाद इंस्टाग्राम के असली खेल चालू होथे। अब तुमन के दिमाग ला पढ़ डारिस कि ऐसे कंटेंट देखे मा अच्छा लगत हे, ये जो फॉलोअर्स हवे तेला अच्छा लगत हे। अब वो ह तुमन के बीच मा ऐड चलाही, जेमा छोटे उम्र के लड़का या फिर छोटे उम्र के लड़की हा बहुत बड़े एज के लड़का या फिर लड़की करा ये ऐसे न्यूडली कंटेंट बनात रथे। वो वीडियो ला देखे बर तुमन के मन में जिज्ञासा पैदा होही कि आखिर का चलत हे दोनों के बीच करके। जैसे ओला क्लिक करे, तुमन ला सीधा डायरेक्ट टेलीग्राम में लेके जाही। तुमन के माइंड ला इंस्टाग्राम पूरे तरीके से कंट्रोल कर चुके रथे अतना टाइम। अब तुमन ला वो जो वीडियो हवे तेला देखे बर तुमन से पैसा मांगही, ओकर बाद तुमन पैसा पे भी करिहा, ओकर बाद यही सब चीज से इंस्टाग्राम पैसा कमाथे। ओला घंटा फरक नहीं पड़े कि एकर से यूथ ला का प्रभाव पड़त हे, एकर से क्राइम कतना बढ़त हे, ओला घंटा फरक नहीं पड़े, ओला सिर्फ कमाना है तो पैसा। अभी ज्यादातर ये जो पोर्न वीडियोस देखे के जो लालसा पैदा होत हे युवा मन के बीच में, ज्यादातर इंस्टाग्राम से ही देख के मिलत हे, काबर कि एमा बहुत झन आ गए हे जेमन न्यूडली कंटेंट बनात हवय। अब एकर से क्राइम ला कैसे बढ़ावा मिलत हे, जो दिन ब दिन के केसेस बढ़त जात हे हमर देश में, वो सब चीज ला कैसे बढ़ावा मिलत हे, एला समझा। मान लो तुहर घर में ऐसे कोई मोर जैसे, जो मोर एज के उम्र के हवय लड़का या फिर कोई कम उम्र के भी लड़का हवय, जो ये सब चीज वीडियोस देखत हवय, एक से एक वीडियो न्यूडली कंटेंट के ओकर से फीड में आत जात हे, वो सब चीज मन में लालसा ओकर कूदत जाथे कि आगे का होही, आगे का होही, यही सब वीडियो हा रोज कंटिन्यू देखत हवय। अब न्यूडली कंटेंट देख देख के ओकर माइंड बिल्कुल ओकर कंट्रोल में नहीं है, ओकर मन में लालसा होथे कि मैं कुछ करऊं, अंदर से ओला कुछ फील होथे कि हार्मोन चेंज होथे ओकर, दिन ब दिन हार्मोन चेंजेस होत जाथे, ओकर मन में लालसा होथे कि मैं कुछ करऊं। ओकर बाद वो घर में जे कोई भी रही, बहनी रही, माँ रही, ओकर ऊपर भी ओकर गंदा नजर जाबे करही, या फिर ओकर आस पड़ोस के मन जे भी, जेला भी ओकर रिश्तेदार वगैरह रही, ओकर ऊपर गंदी नजर जाही। ओतना टाइम वो ये नहीं देखे कि हम मोर का लगथे करके, कोई रिश्तेदारी वगैरह वो समय नहीं दिखे। अभी देखे कई ऐसे वीडियो वगैरह वायरल चलत रथे, हमर छत्तीसगढ़ के बात करत हूँ मैं, जी हाँ, स्कूल के टीचर जेमन लइका मन ला पढ़ाई लिखाए बर जाए रथे, ओ मन अपन ऑफिस में ये सब हरकत करते हुए पकड़े जाथे। अब एकर ऊपर कानून के का जवाबदारी, सरकार के का जवाबदारी, ये सब चीज में कड़ी कानूनी करना चाहिए, कानून बनाना चाहिए ये सब चीज के लिए, लेकिन नहीं, नहीं बनाए। काबर? काबर कि सरकार खुद चाहत हे कि हमर देश के युवा ये सब चीज में उलझे रहे, नशा पानी ये सब चीज में उलझे रहे। काबर? अगर ये मन पढ़ लिख के अच्छा होशियार बन जाही, ये सब चीज में विलुप्त नहीं रही, तो सरकार से आके सवाल करही, नौकरी मांगही, तो देश हमर आगे बढ़ही। मैं मानत हूँ कि अक्सर मोर जो रोस्ट करे के तरीका है रथे, वो थोड़ा बहुत गलत रथे। मैं भी खुद अश्लील वर्ड के कभी कभार यूज करत हूँ, मैं मानत हूँ ये चीज है। लेकिन आजकल के यूथ ऐसे हो गए ना, जे भाषा में ओमन बात करत हे, वही भाषा में ओमन ला समझाबे, तब जाके ओमन ला समझ में आथे। अब ये लड़की के लिए मैं इंस्टाग्राम में वीडियो डाले रहे, रोस्ट वीडियो, ओकर बाद ये जो मोला कॉल वगैरह में धमकी उमकी दे रहिस हे, एला मैं रिकॉर्डिंग वगैरह ला भी इंस्टाग्राम में डाले रहे। ये ह जाके का हे थाना में गे रहिस हे, का हे वो पुलिस उलिस मन करा मोला फोन वोन लगवात रहिस हे। ये सब चीज में पुलिस वाला मन भी एला नहीं समझाए कि सोचा मतलब कि तुमन खुद बढ़ावा देथा ये सब चीज से करके, मन पुलिस वाला मन भी नहीं समझाए, तो सोचा आगे चल के का ही होही हमर देश के। बाकी आज के लिए अतना ही, वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाही, एक झन अउ लड़की के लिए दूसरा पार्ट में बात करबो। वीडियो पसंद होही त लाइक कर सकत ह, नहीं पसंद होही तभो लाइक करा, काबर डिसलाइक के बटन कल तक छुट्टी में चल रहा हूँ। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।